नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रुआ। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक होखा भैया, और हमहू फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल विदाई गीत। एकदम दिल के छू जाए वाला मैटर बाटे भैया। अगर बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो आँख से आंसू गिर जाई। बहुत मस्त मैटर लिखले बने। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, भक्ति भजन, कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवाए बा बेहिचक संपर्क कर सकिला। डिस्क्रिप्शन में नंबर दे देले बानी। बिल्कुल उचित चार्ज लगी भैया, लेकिन मैटर मन पसंद के मिली। मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी। और वह सब देखते हो कब हमारा चैनल पर कि कैसन कैसन मैटर डालीला। आज के मैटर बाटे देखी, यह 9 दिन बीतल बाटे। एगो बालक माई से गुहार करता, का कहता कि काहे कठोर छतिया कइले बड़ू माई हो, फाटता करेज कैसे करी हम विदाई हो। कि काहे कठोर छतिया कइले बड़ू माई हो, फाटता करेज कैसे करी हम विदाई हो। 9 दिन रखले रही मूर्ति अगोर के, 9 दिनवा रखले रही मूर्ति अगोर के, तब काहे जालू अपना सेवकवा के छोड़ के, तब काहे जालू अपना बलकवा के छोड़ के। कि काहे कठोर छतिया कइले बड़ू माई हो, फाटता करेज कैसे करी हम विदाई हो। 9 दिनवा रखले रही मूर्ति अगोर के, 9 दिनवा रखले रही मूर्ति अगोर के, तब काहे जालू अपना सेवकवा के छोड़ के, तब काहे जालू अपना बलकवा के छोड़ के। तब भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो रुआ क्षमा कर देम। काहे कि हम सिंगर नहीं की, गीतकार बानी। रउआ एकरा के औरी भाव में औरी ऊपर स्केल से बढ़िया से गायकी कर देतानी। आ दिल में फीलिंग, सैड फील लेके गाना नवरात्र में पक्का बज जाई भैया। आ जे सुनी ओकर मतलब समझ ले कि करेजा में भी हीरे लगी। बहुत बढ़िया मीटर बाटे। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। ठीक बा भैया, मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। अगर वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए हम तो चैनल के सब्सक्राइब करके जाए भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।